कार वो लोग के पता बा कि चना के सत्तू पालक के साग में जब डालल जाला त कौन सा के टेस्ट आवेला। तो हेलो एवरीवन, हमार कुकिंग चैनल में रउआ लोग के स्वागत बा। इन्हें हम 2 मुट्ठी के करी पालक साग ले लेवानी। पालक साग के डंठल के अच्छा से जंजर होला ओकरा के अच्छा से काट के निकाल ले। हम साग काटे के उतना हमरा आइडिया नहीं है, लेकिन फिर भी अच्छा से काटे के हम कोशिश करेला ताकि साग थोड़ा महीन महीन ही कटाए। लेकिन ये जैसे साग बनावत तारी एमे थोड़ा साग मोटा भी रहेला तो कोई दिक्कत नहीं है। देखिए पहले जड़ के काट के निकाल देले बानी। साग के जो डंठल बालक कर लेले बानी। अब हम चाकू के मदद से ही साग के काट ले। हम कि ज़्यादा महीन हमसे कटाला ना, जैसे कटाता वैसे ही हम काट के दिखावत नहीं। ओकरा बाद एकरा अच्छा के अच्छा से हम 3-4 पानी से एकरा के धो ले हम, ताकि एकर जो मिट्टी बा वो अच्छा से निकल जाए। माटी निकालल बहुत ज़रूरी रहेला ना, त साग एकदम किन बन कर के तैयार होला। साग हमर सासू माँ बहुत कि महीन काट देवेली, लेकिन आज सोचनी कि हम ही काहे ना अपने से साग काटी। साग काट के हम अच्छा से धो ले बानी। ओकरा कढ़ाई में डाल देले बानी बिना तेल डालले ही, कि कढ़ाई में डालले बानी। काहे कि अभी एमे तेल डाले की ज़रूरत नहीं है। अभी साग के अच्छा से उबाले के बा, जितना अच्छा तरीका से उबाल सकीला। साग के ढक देले बानी। ढकला के बाद में कि चेक करत रहम कि साग कितना सीझल बा। अभी साग पूरा नइखे पकल, देख लीही। दूसरा तरफ हम तसला में चावल चढ़ैले बानी। साग और भात आज बनावत है जो बहुत टेस्टी बनेला। साग बनावेला हम थोड़ा सा अदरक, 5-6 हरा मिर्चाई ले ले बानी, 1 लहसुन ले ले बानी और इनमें 2 चम्मच बड़ा चम्मच से चना के सतुआ ले। हम चना के सतुआ से ही साग के फ्लेवर देवे के बाद ये साग बनावत है। हम जब पालक साग बना रहल बानी, पालक साग में हम चना के साग के टेस्ट देवे के कोशिश करत बानी। ये साग हम बहुत बार बनैले बानी, बहुत ही टेस्टी बनेला। तो एक रेसिपी हम रउआ लोग के साथ शेयर करत तानी। काहे कि जहाँ कि जब जौन सीज़न में हर सीज़न में तो चना के साग अवेलेबल नहीं थे। तो देखिए पहले मैंने बता देत हई कि साग अच्छा से सीझ चुकल बा। एमे सतुआ भी डाल देले बानी। चना के सतुआ एकदम जो कि बहुत अच्छा फ्लेवर वाला जौन होला चना के सत्तू उहे डालम, मकई के सत्तू मत डालम। चना के ही सतुआ डालम, जेकर सुगंध बहुत अच्छा रहेला। और इन्हें हम लहसुन, अदरक, मिर्चा के अच्छा से कूट ले। हम कूट के ही डालम, पीस के मत डालम, ना तो फ्लेवर एकदम अच्छा ना आई। अगर सिलबट्टा पे कूटे चाहम तो पे कूट ले। हम इन्हें खलबट्टा में कूट रहल बानी। अच्छा से कूट करके फिर साग में फ्लेवर देवे के कोशिश करम। साग के हम उधर गैस के फ्लेम ऑफ कर देले बानी, काहे साग पक गईल बाटे। अब एमे कच्चा लहसुन, अदरक, मिर्चाई डाल दे हम। ओकरा बाद कच्चा सरसों के तेल डालम। कच्चा सरसों के फ्लेवर देवे से ही साग बहुत ही टेस्टी बनेला। और ये जैसे कि हर सीज़न में चना के साग अवेलेबल ना होला, तो चना के सतुआ डाले से ही होला कि पालक के साग से चना के सतुआ कि चना के साग बन कर के तैयार होला, जो कि बहुत टेस्टी लागेला खाए में। तब हमार साग बन चुकल बा। चलिए अब हम खाना निकालत हई। साग और भात हमर बाबू खाएं और टेस्ट करके बताएं कि कैसन बनल बाटे। तो देखिए पालक के साग बन करके तैयार हो गईल बा। इन्हें हम गर्मा गर्म चावल निकल ले बानी। चावल के साथ पालक के साग निकालम, जो कि बहुत ही टेस्टी बनल होला। रउआ लोग की रेसिपी अगर एक बार ज़रूर ट्राई करम। और वीडियो अच्छा लगी तो चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करम और बताएं कमेंट में कि वीडियो कैसन लागता। तो देखिए हम इन्हें साग भी निकाल लेने। हम बाबू बाबू तो साग अपने से खइहन ना, तो हम खिला के इनकरा के हाथे से खिलावे पड़ी। तो बाबू के पसंद आवता कि ना, चलिए देखत हैं। ऐसे तो बच्चा लोग साग खाइल पसंद ना करेलन, लेकिन ये तरीका से बनाइला तो थोड़ा बहुत खा भी लेवेलन। तो चलिए कि बाबू के थोड़ा खिला के दिखावत हैं कि बाबू के पसंद आयल कि ना। तो बाबू के देनी है खाए ला। तो बाबू तो कि खैलन, बोलन कि हाँ साग तो बहुत अच्छा बनाई हो मम्मी। हम भी खात हैं, टेस्ट करत हैं कि कैसन बनल बाटे। साग की रेसिपी अच्छा लगी तो चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करम। बाय।